अबे चखी भाई सही बेनी भाई राजकुमार को खोजो खोजो हाँ भाई क्रमे क्रमे पहुंच गलुनी मालिक को गोड़ राज सीमा को हेले तांको बेनी भाई रो अनुसंधान को उठिलुनी चखी भाई এইটা ঘর জঙ্গল हाँ এ জঙ্গল মধ্যে সেমানে কোউটি না কোউটি বুলাবুলি করুথিলে ভাই चखी আমি আগকু যাইকে খোঁজিবাকু হবো तुम भी सत्य कही तो चखी ভাই ताले तुम्हें सही पटे देखो हाँ भाई। आ मु ए पटे देखु छी ঠিক আছে ভাই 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 अबे कौन हैला এই দেখো एटा के के चखी রাজা দেবদত্তর বড় পক্ষয় ए चखी पार्टी करना अबे से खाओ छी হ্যাঁ তা সানো ভাইটা কোয়াড়ে চলি যাইছি ভাই भलो होइछे हाँ। चखी भाई। से काय का वृक्ष मूल रे विश्राम नेउछी हाँ भाई। आंबे लुचि लुचि जाई पछ पटु आघात मारिबा আ বড়িয়া হবো हाँ। তবে চলো किए के तुम्हें और काकी में पछ पछ आघात मारुछ बा राजकुमार अक्ष बड़ो बाबू बा अरे देखिबा को भारी सुंदर देखा जाउछ किए के तुम्हें तू मते जम्मा चिन्नी पारिबुनी अक्षय জমা চিনি পারিবনি तू आउ तो सान भाई अभय एड़े थिलो তুমি মানে ছোট ছোট ছিল आउ सही समय तोहरी राज्यर सही पूर्वतन सेनापति बनाग्ने कोनाग्नि हाँ मु सही पूर्वतन सेनापति बनाग्ने हरामजादा तू बंची छु हाँ बंचे छे কোন হেলা ভাই कौन हेला ও ভাই কোন হেলা अक्षय मगारो थप्पड़ माइला তম কালরে থাপ্পড় মারি দেলা हाँ पुड़ी मते ভাই हे अक्षय मगल रे थप्पड़ माई भल कलुने जा करछि मु ठीक करछि अबे मो जतबेले तो अखुड़ा जगारे धरिबी छुआ जगारे मारिबी सल्ला बाहे परिबुनी मरिबो नहीं कोन कहलु तू मते मारिबु हाँ मारू मारू जीवन रे मारी देबी अबे बनग्री मु के जानि छु अरे मु हेउछि सिंह आउ आउ तुम माने होउछ नीला वर्णर श्रृगाल अरे नीला वर्णर श्रृगाल जेमिति नीला कुंडारे पड़ी रही राजा हबार स्वप्न देखुथिला ठीक ठीक तुम माने समिति स्वप्न देखुथाओ हे अक्षय अरे सेति पाई पूर्व पुरुष माने कहि जाई छंती क्षीर रे धोइले खंडरे मोहिले निमकी मधुर होइब अरे जेते परकारे बुझाई कहिले परकी आपणा होइब हमें साब्य बिलुआ अबे राजवंशर सुवर्ण खटुरे बसिबा को चेष्टा करूछि तते टिके लज्जा लागुनी अक्षय এ অক্ষয় আরে পাঠ পড়িছু না নাই कोन कहलु পাঠ পড়িছু না নাই पढ़िछि পাঠ পড়িছু पढ़िछि আরে বর্ণবোধ বইরে কোন লেখা আছে कोन लिखा বিলুয়া বড় চতুর বৈদ বড় মধুর বিলুয়া তা বুদ্ধি বলরে পাখ বাবুকু শিকারি জালরে ফসাই দেলা ঠিক সেমিতি তু আম জালরে ফসিছু সলাকু হানি দেবি फसी जाइछु रे अक्षय फसी जाइछु ए अक्षय तू
ସହିତ ମରି ଶତ୍ରୁତା ନାହିଁ ନାଇଁ ନାଇଁ ତୋ ସହିତ ଆମର ଶତ୍ରୁତା ନାହିଁ ତୋ ପାଇଁ ଗୋଟିଏ ଶୁଭ ସମ୍ବାଦ ଅଛି শুভ ସମ୍ବାଦ ମନ କର୍ଣ୍ଣ ଦେଇ ଶୁଣ ତୋତେ ଯେତେବେଳେ ମହାରାଜ ରାଜା କରିବା ପାଇଁ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇ ଏ ରାଜ୍ୟରେ ଘୋଷଣା କରାଗଲା তো সান ভাই ভয় কোন করেছে জানিছো କଣ କରିଛି তো সহিত শত্রুতা করে সারিছে না আরে মা সিনা গোটিয়ে মা সিনা গোটাଏ হেলে বাপ তো দুইটি বাবা যদি তু হেউছো সর্বত মহারাজ চক্রত তরফ আউ তো সান ভাই ভটা বর্তমান রাজা অଛନ୍ତି রাজা দেবদত্তଙ୍କ পুଅ ଏ କଥା ତୁ ବି ଭଲରେ ଜାଣିଛୁ ତୁ ଗୋଟିଏ ସାବତ ପୁଅରେ ସାବତ ପୁଅ ତୋ ସାନ ଭାଇ ଅଭୟ ତୋତେ ଜୀବନରେ ମାରିଦେବା ପାଇଁ ମୋତେ ସୁପାରିଶ ଦେଇଛି ସୁପାରିଶ ନା ତୁମେ ମିଛ କହୁଛ ମୋ ଭାଇ ସେମିତି କହିପାରିବନି ଆରେ ମୋ ଭାଇ ହେଉଛି ଲକ୍ଷ୍ମଣ ପରିକା ଭାଇ ଏସବୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ମିଛ ବିଦ୍ୟାରାଣ ଆରେ ଏଇଟା ଗୋଟେ ତୋ ସନା ବାପାର କୂଟ ଚକ୍ରାନ୍ତ